कहाँ गे तोर बाबू? अरे, इतना दिन बाद ते, हाँ? अरे भगवान। अटकन मटकन। यही चटाका। वो के लाटा बन के। चू चू पानी जाए। कोन हे मोर भैया ल मारा दो कर ऐसे कैसे? अरे अंकल, अरे भैया, अरे, अरे, छोड़ ना। अरे साले ला का मारे मोर संगवारी हरे। हाँ, वही तो कहा था, बड़ हरामी हरे के मोर भैया मारत रहिस, देख ना, मैं मोर आँखी के सामने मारत रहिस, मैं देखूँ इसने हरामी वाला। अरे संगवारी रे, हरामी नहीं कहा था, हे भगवान, हे भगवान, ये तो बेहोश हो गए। अबे देखत कहा तेला धूक। हाँ। थू। तो रेसिक तैसी अबे, धूक बोले, धूक हो सही, अच्छा, साले थूक दे। ए संगवारी माफ कर यार, अतका दिन बाद आए हस ते। ए भैरा के हालत इसने, अरे मालिक है ना, अंते कबे तंते सुंदर दे। लेगा, कोई बात नहीं, हो जाते, ऐसे बात नहीं है। ए बिड़ू जा रे, चाय बनाए बोल। अरे, अरे, नहीं लागे, नहीं लागे, नहीं लागे। नहीं, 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 कैसे चाय नहीं पूछी, पीना तो पड़ी तुम्हारा भाई। अरे, रहन दे, रहन दे, नहीं लागे, नहीं लागे। ले, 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 ले। अरे, नहीं लागेगा। हमन तो वो को बनान दे। ले अब छोड़ का। अरे बेटा, मैं तुम्हारा ना खजानी लाने हैं, ये दे। खजानी? ये दे, ये दे। अरे बेटा, तैं ना उदास मत हो बेटा, तोर को ना पैसा देते हैं। अरे बिड़ू, ते काम कर, अतका दिन बाद मोर संगवारी आए, एला मस्त खाना वाना खवा, अउ एला सुताना हे, फिर आराम करही, ओकर बाद मस्त बात बात करबो। अउ नहीं तोर साथ सोही। लेकिन अपन के साथ तो भैरा अंकल। तोर ठीक है, ठीक है, ठीक है अंकल, अपन चलिए अंकल। ठीक है, ले संगवारी, एक कन खाना वाना खा, आराम कर भाई, बिल्कुल। अरे छोटे बड़े बीरू भैरा घुंघरू सब कहाँ रे? घर के मन जल्दी के जल्दी आओ रे, कर मन जरूरी काम है। तुम्हारा सीख दे, दिमाग खराब करके रख दे, तुरंत के तुरंत आओ, सबके सब आओ। का हो गे संगवारी, बिहान चिल्लात हस जी ते हा? अरे का बताओ संगवारी, मोर जेब के पैसा 4-5 हजार रुपये सबके सब चोरी हो गए। हे भगवान, मैं लूट के बर्बाद हो गया। काबर रखे रहे, पिए खाबर रखे रहे तो पूरा चोरी के चोरी हो गया। कौन चोरा? साफ साफ बताओ, नहीं तो इतना मार पड़ी तुम्हारा। कौन चोरा इतना? नहीं अंकल, अपन तो नहीं चुराया। बता साफ साफ। हमन का पैसा कमी हुई, माखुर खाबा हो गया, बात खत्म। हाँ। चोरी करना बिल्कुल गलत बात है भाई, मैं साफ साफ बता देता हूँ। ऐसने संस्कार सिखा जी तो लइका मन ला, अब घरे के आदमी चोरी कर सकता जी, रात में कौन बाहर के ही बताना चाहिए, घरे के लइका मन हर चोरी करे, तो ऐसने संस्कार सिखावे संगवारी मन ला उम्मीद नहीं रहिसे तोर से। हम लोग लइका मन उसने नहीं होय भाई, मैं साफ साफ बतात हूँ। तेन धरे तो बता दे, कितना मार पड़ी तुम्हारा। अरे ते रुक जी संगवारी, एक मैं बतात हूँ, चोर पकड़े के एकदम जबरदस्त तरीका है मोर का। सब कोई शांत रहो, एक दूसरा ला देख के जे हाँसिस पहिली ना, वही हा चोर हरे भाई। एक, दो, तीन। हाँ, ले, ले, चल, ठीक है। अरे यार, ये क्या मुंह बना रहा है? ये दे तोर चोर, ये चोरा है। अरे ये सारे चोर। पैसा चढ़ा दे चलो। भाई रखा कर चोरा पैसा ला। इसने अभी ना जेब जत मार दो, दिमाग खराब करके रखा दे। नहीं चोरा कर बेटा, घर परिवार में जी एकदम से बात करता। माचिस के बेटा, इधर धर तो बेटा, इधर धर ना। नहीं अंकल, नहीं, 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 नहीं। अरे धर तो दादा, ये अपन नहीं अरे। जी बुरी होता है, ये कंधा धर। हाँ। अरे कौन हरे रुका ऐसे की तैसी, अब मोर दिमाग खराब हो गया, भन्ना गए मोर, इतना मार पड़ी। यहाँ साले घर के लोटा थारी कुछ नहीं बांचा था, कौन चोरा तेरा साफ साफ बता। पहली पैसा चोरा, अब लोटा थारी कहाँ करे, सब सामान गायब है। देखे संगवारी, फिर हो गया ना चोरी, पैसा चोरी हो रही, सब घर के सामान चीज चोरी होते। तो इसने संस्कार सिखा, देखा तो, देखा तो बीड़ी हाथ में धरे, नशा सीख गए तो लइका मन। अरे अंकल, अपन नहीं ये पकड़ा था, अपन कुछ देर के लिए अपन को बदनाम कर रहा है। नहीं, नहीं, मोला बदनाम कर दिया, मोला बदनाम करे तो मैं का बताऊं तुम्हें? ये देख ले। तो ऐसे कैसे साले बीड़ी मारो, सब नशा पानी कर रहा था, तो ऐसे। इतना मार पड़ी साले, बीड़ी में चोरी कर रहा था। ठीक है, ठीक है, मार, अपन को मार दिया, अपन गलती नहीं किया, बोल रहे, समझ नहीं आ रहा है तुमको, साले, अपन को फोकट फोकट में मार नहीं लाया, अपन को मार, अपन ने चुराया हो पैसा, अपन बीड़ी पी ले, सिगरेट पी ले, सब कुछ कर ले, मार, हम लोग कुछ रहे हो, मार, मार, मार। अगर का का हुआ था तो घर में आज मत रखा, साले घर में जगह जगह कैसे बबरात था। ले तो संगवारी, मोला विदा दे, ये तुम्हारे घर के मामला है, मैं यहाँ बीच में टांग अड़ात, मोला अच्छा नहीं लागत, अब मैं वो घर वार जाते हैं, कहत रहे, मोर झोला वाला देव। नहीं, अब आपसी बात का, संगे संगवारी हरस, लेकिन अब जाऊँ कहाँ तो चले भाई, ले आओ, ले। अब मैं जाता हूँ भाई, अब विदा दे, तुम अपन अपन निपटाओ, ठीक है? कैसे करता संगवारी ते, हाँ? जय भोलेनाथ। चोरी वोरी करना गलत बात है भैया। ए बेटा, माफ कर रे, मैं तोला मार पारे रे। अब हमरे संगवारी अतना चोर होही का, ओकर मुंह ले देखे ना कैसे कैसे निकलत रहिस, कितना सीख निकलत रहिस, तो बेटा मैं उसने अरे कहात रहे रे। अंकल, अपने दोस्त चोरी कर रहा है, मेरे को बोल रही है। वही चोर हे साले, वही चोरी करके जाए भाई, अब का बताऊं, चोरी करना बिल्कुल गलत बात है बेटा, तुमन कभू मत करो रे चोरी। हाँ बाबू, ते सही कहाथस, चोरी करना बिल्कुल गलत बात है। अरे बाबू, ये बीड़ू हे, एक बार मोला तोर जेब से 5000 चोरा के कहात रहा है। मैं साफ साफ मना कर देंव बाबू, मैं नहीं चोराऊं, 5-5 हजार ला कौन चोराही गा? हाँ बेटा, बिल्कुल कभू चोरी नहीं करना चाहिए बेटा, उतना उतना कौन चोराही गा? 3000 ला बस चोरा लो। अरे बेटा। मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही, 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 हाँ।